चुआई के मोबिल धारी ऐसा लेटरी तरह तारे गिल भोरिया में हमारा चुआई के मोबिल मुहावा में हमारे थमावे माइक रे लहंगा में हाथ पलटीना बाइक रे फेसबुक पर फोटो हमर करे लाइक रे फेसबुक पर फोटो हमर करे लाइक रे लहंगा में हाथ पलटीना बाइक रे लहंगा में हाथ पलटीना बाइक रे सर्विसिंग तू तो पहले बारू लेट नाइहर में चढ़ता रानी दू गो बुलेट कारे में सर्विसिंग तू तो पहले बारू लेट नाइहर में चढ़ता रानी दू गो बुलेट मुहावा में हमारे थमावे माइक रे लहंगा में हाथ पलटीना बाइक रे बिगड़ रहनिया के करे लाइट रे बिगड़ रहनिया के करे लाइट रे लहंगा में हाथ पलटीना बाइक रे लहंगा में हाथ पलटीना बाइक रे उठावा के लाली सब करेला बेकार गारंटी ला चंदन जब करेला शिकार उठावा के लाली सब करेला बेकार पप्पू सिंह चंदन जब करेला